जी। आहे चलती से आई है माता राम। जोगिया कहे भीखा दिया। आहे जोगिया के भिक्षा है दिया। आ आता जोगी आए बैठे हे माता दोसरो है दुआ हरिया अब जोगिया के दैत है माता दोसरो दुआ आरे आता जोगी आए बैठे हे माता दोसरो है दुआ हरिया अब जोगिया के दैत है माता दोसरो दुआ आरे। अलख निरंजन। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आ हमें अपना द्वार पर बैठ कर आई अलख निरंजन गुरु गोरखनाथ के सुमेर रहल छियै। गुरु महाराज कहने रहे कि बेटा, सबके द्वार पर मांग चांग के खैया बेटा, लेकिन बिरमा बहन के द्वार पर न जइया। आज सुन लिया बिरमा बहन के कहानी। सबके दुआरिया रे बेटा आहा मांगी चांगी भो जनरे करी है। मत जाइए रे बिना दुआ रने हो राम। हे सबके तू वरियार बेटा, ऐ मांग चांग भो जाना रकारी है। मात जई हर बीरा मारे दुआ हृदय की। रमा यार बेटा प्रेम के रे चना दलनी होइता। हाय तौ बापुर प्रेम के दुश्मन नारे की। किया रे बेटा आ है तो बेटा रे प्रेम के चनरा लनी हो राम। मत जइहा मीरा जन हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए हम आवाज लगाए दलिए, देखे छियै घर से कोई बाहर है कि नहीं है। आए हम आवाज लगा दिलिए, देखिए घर से बाहर कोई है कि नहीं है। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हेलो। लागे ये कोई हमार दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये सही न तो एक सवेरे से श्री राम के नारा लगावे हमार दरवाजा पर। सही न तो सलखी नौरी के आवाज लगावे छिए कि गे नौरी अपना दरवाजा पर लागे कोई जोगी महात्मा आयल ये, घर से भिक्षा ले ले और जोगी जी के दया हो। हाँ के कहाँ गेला किया न भाई रे। सौलखी के माँ ओरिया दुलरिया। अइह दुलारी हे माता के राजा भगती का। जाला दिशा। यारी है। सलखीदार गे सलखी हाँ गे माँ गे तोरा दोनों के चिकरत रह जो कता रहे छी हे ना या हाँ? की कहली कहलियो आइ लागे एक अपना दरवाजा पर जोगी महात्मा अइले ये। तू केना जानली? सुनही ने अपना दरवाजा पर सरंगी सितार के आवाज आवे ये। कहाँ? सुनही ने लागे छो जोगी बाबा एलो यो। दाय हाँ दोनों बहन जो घर से भिक्षा ले ले आ दौड़ के जो दरवाजा पर जोगी जी के भिक्षा दे दी हो आ जोगी जी के देखना ही हो कि छै केहन। हमी टा जेबो। नहीं गे दोनों बहन चल जो गे तहु जो जल्दी सिना। ठीक छे जाइ छियो। जल्दी जो। बाबू सब ये बगले ये चललो। हे ये चललो ये अपन ये। हे ये दुआ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। हे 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 दैया हे, गोर लागे छै कि चिट्टू काटे छै तोरा आर के? एने गोर लागे छै हमरा गाम में। तोरा आर के सिस्टम एहने छै। हां, ई किछ। ए ई तू न दै छै, गुदरी पुरान छियै। दैया अलग से बात करो दैया। और ये पुरस्कार को चलेंगे आप भाई ज्योतिष कुमार, पिता डॉक्टर अमित यादव, जो कि रघुनाथपुर के रहने वाले हैं, स्थानीय निवासी। इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ई किछ। देखने छौ तू किछ जत्ता छियै। हे यो जे बाबू के दुनिया में मान छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। नहीं छै। हे यो जय बाबू के यो मान छै। हे यो जय बाबू के यो मान छै, ओकरा कोनो हुनकर कोनो जन्म में कमाय नहि छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै। हे यो दूध से बढ़ के मिठाई नहि छै। ध्यान देबै। हे यो दूध से बढ़ के मिठाई नहि छै। माँ के आंचल से, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा नहि छै। मगे माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै। के आंचल से बढ़ के राजा नहि छै। मगे माँ के आंचल से बढ़ के राजा नहि छै। आंचल से बढ़ के राजा नहीं छै। माँ के आंचल से बढ़ के राजा नहि छै। मगे आंचल से बढ़ के राजा नहीं छै। माँ के आंचल से बढ़ के राजा नहि छै। माँ के आंचल से बढ़ के राजा नहि छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। ओकरा कोनो जन्म में अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो, जय हो। हे दैया अलग से बात करो दैया। ए तू देखने छौ दैया गुदरी पुरान छै। ओ तोरा लाभ लकै। ए दैया, ई कंठी छियै, कंठी। केकर काठी छी? ए ई मल्ला छियै दैया। ओ मल्ला। हाँ। ई की छियौ? देखने छौ दैया, ई केस छियै दैया, जट्टा। दाल दरर के कल कर हमर रानी ने नहि आबै ले। हे दैया, उ दाल दर्रे वाला नहि छै दैया। ई कथी छै, चौकी के पौआ? ना ना ना, हे दैया, ई सरंगी छियै दैया। एकरा पूछि ने लहबै यार छै ने, देखी तऽ जट्टा लागि गेलै। कहियो लाबै छ कि नहि हो? हाँ दैया, लहबै छौ। एने घुरो तऽ देखै छियौ। ए दैया, हे एना एना देख, तोरा आरके अलग से बात करे दैया। एना में घाव भए जेतै दैया। किया, केस उकरतै तऽ घाव भए जेतै? भए नहि जेतै दैया। हे हे देखै दैया, एकरा के देखो केना टिल करे। टिल कथी लए करै छी गे? चल दादी के कहबो। बाबा। हाँ। हाथो आर देखै छियै? हाँ, जरूर देखै छियै दैया। बैठू बाबा, हाथ देख दियौ। ठीक छै दैया। आए बैठू महात्मा बाबा, हाथ देख। हे दैया, हे अलग बैठा, अलग तोरा आरके। की कहला दैया? हाथ देख दियौ, बैठू। हाँ दैया। पहिले हमर। ठीक छै दैया, देख तोरा आरके लड़ाई करे छै। एगे एगे एगे, दुनू टा में कोई झगड़ा न करबी, लड़े हाथ देखावे। तोहर देखबा के कर देखबा, पहले ही फैसला पहिले कर। हमर। ए बेले लड़े गे कहै छौ आब लड़े देखो, करे ई कहै छै हमे हमर देखा बाबा, तू कहै छै हमर देखा, ककर देखबै? ए हो बाबा रुको, हमे कहै छियै रुको। हाँ कहो। पहले बड़किए के देख दह कौन किया। अच्छा ठीक है, हम बड़किया के देखा दै छी। ए हो हाँ बड़की के कहै छियै देखे त कौन किया देखै लए कहै छी। किया? की कहैया एकर एक से एक घर देखिया घुरि गेलै। एक से एक घर देखिया। हमे तोरा हाथ देखै लए एहि खातिर कहि रहल छियै कि एकरा देखो भाग भविष्य में जोड़ा बंधन छै कि नहि। ठीक छै, हम जरूर देखै छी। एकर भाग भविष्य तऽ बहुत ठीक छै। आइ काल्हि चचरी पर चढ़े वाला छै, देखो तऽ। हाँ चढ़े वाला तऽ जरूर छै। एकर देखा भाग भविष्य में की लिखल या। बाबा हो हाँ कते नाम दर्ज भए गेलै ओहो देख लह। बहुत दिन तऽ नहि भेल या, थोड़े दिन से भेल छै, लेकिन नाम एकर दर्ज भए गेल छै। एकर नाम देखो की छै लिखल, की? सुख सुख चर तारा, आ? मंगल के दिन अगहन पंचमी के भिनसार। केना कहलो सुख तुनु तू तू तारा? हे दैया, सुख सुख तुम तारा, मंगल के दिन अगहन पंचमी के भिनसारा। अब तऽ अगहन पंचमी चलि गेल, अब अगले साल तक एकर अबरियो नहि हेतै। अबरियो नहि हेतै। एहि छोटकी के देख दह। छोटकी के, छोटकी के तऽ भाग भविष्य बहुत ठीक छै। बहुत ठीक छै। बहुत, एकर शादी हेतै धूमधाम से। पूरा धूमधाम से। पूरा धूमधाम से। बाप रे। लेकिन ई रातिये जेता भोरे चले। हे दैया हे। जोगी बाबा हाँ खड़ा हो गयो। लागे चलो तो वर्षा बाबा रह तू। दैया। हाँ बाबा। गुदरी पुराण छे, वचन छे दैया। बाबा। हाँ तू अलग से बात कर न दैया, तो की क्या हमरा के छुबाल छियै? हाँ छुबाल ले छ तो अलग से बात कर न। एक एक देखो देखो केना छोटे जी कथी ले। दैया तू अलग से बात कर। आ चल बड़की माय के कह के तोरा हमर रा पिछाड़ दे छियो। बाबा। हाँ निर्गुण आर गाबै छौ बाबा। हे दैया, निर्गुण तो उतना नहीं आवे छे दैया। कम उम्र में जोगी बन लिए, अगर जब तू कहे छा तो जरूर तोरा सुना देबो निर्गुण। ठीक छे बाबा, सुनाबियो। ठीक छे, जरूर सुना दे छी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। माटी के बनल शरीरिया, आहा, माटी में मिल जाई ओ भाई हो। केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो, केहू कुछ लेके केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। पापर पुन के दुगो डगरिया, देवन जे कर्म साथ मुसाफिर, जेवर बने मुसाफिर। पापर पुन के दुगो डगरिया, देवन जे कर्म साथ मुसाफिर, जेवर बने हो मुसाफिर। सोना जैसन देह सोना जैसन देह गया जिया, हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। निरंजन गुरु गोरखनाथ की जय। दैया और आइए पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से। आप हैं अनुज कुमार सुपुत्र आदर्श कुमार सुपुत्री अनुप्रिया आकृति कुमारी, जो कि रघुनाथपुर के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ है शानदार 51 रुपए का पुरस्कार है। और आप है भगवान के दरबार में बड़े श्रद्धा। आइए आप है अनुज कुमार सुपुत्र आदर्श कुमार सुपुत्री अनुप्रिया आकृति कुमारी, जो कि रघुनाथपुर के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 151 रुपए का पुरस्कार है। और आप है भगवान के दरबार में।